जने जका मैं कोल कोतिया राजा कमाली सवतिया मोतिया राजा अरे मादी सवतिया मोतिया राजा बाली उथरारी कनवा के बाली सुन बोलना की के नथिया राजा अरे जने जका मैं कोल कोतिया राजा मादी सवतिया मोतिया राजा तो कितना सुंदर लागो तो मामलो हां कौन के तैयार हो गन जाते मामो हम तैयार बानी तारा नीचे जाए कि घर हम चोरी मांगा के पेड़ बने हम जाए ना सुना चल जेबू तो 10 गो बकरी वाली सन भैंस वाली सन बैठल बल ना तू आराम कर हम जात नहीं तरह के फेयर लवली मेकअप लिपस्टिक कनबाली और का कतरो समोसा जिलेबी हम ना देखो समोसा जलेबी बादाम गुबाली के साड़ी गुबाली पे ओ लकमी के ठीक है लेके बता आनो हमार मोसदार जाम गोल बाव का के बनावे लेवा ठीक है जा रहे ना आ बढ़िया से तरीके बकरिया के ले जाके ना घसिया डाल दी हां ना अरे सिखाबू तबे ना दूध पियाबू बाबा हम तो पार पिए ना जा तनी सामने आ जाई हमार बात नहीं को मांग के गोल तारा के भूखता में भूखे के पड़ी रारी दूगो बकरी बाइसो आए ओनी के कहिया बियो सो कहे ना कोनो ठीक बा ओनी के चलते हमार दियल दुष्कार हो गइल बा जा तो नहीं देखनी तो किने बाई आओ मैं गांव घूम घलनी बाकी रे कहूं बकरी खस्सी ना मिलना सा पैसा झोरी में लेके झोरिए में रह जाई बुझाता पिकअप लोड करवावे के बड़ा टेंशन में हमर दिमाग भइल बा धंधा बड़ी मंदा चलता बुझाता आदमी जी ना पई हम अयो ऑर्डर तो आइल बा कि का कहीं हां तो का करबो हां चटलसन तो नी की रात चलता ओ मुगरा बन के निहुर के खानी उर के ओ कुर्ता पाइप पहन ले रे बराज लाज शरम बा हाई रारो के लाज ना हो तू एगो बालू हमार घर के देखा झुक के सिर झुका के खालू रहे लुगा के इज्जत बनल बा आई रारी थारा हो के आ गबर लीला थी ऊपर छेनी ना बुझाला घर से की पहनेले कुर्ता पाए तो अरे के पहले जुगाड़ लगाओ तानी चल जा घर के इज्जत दम राय नहीं कुदेले तारा के कोनो हाथों में फसल लेके भाग जी तो सब कोनो तो हम ठीक रही खुश रहती असर करता अपना बोल देनी असर करता आए आवे ने बेचाए खस्सी बकरी पाठी हो खाती खाली बेचाए खस्सी बकरी पाठी संस्कारी बकरी दिया हमारा संस्कारी खुदियावत तर कुर्ता पैंट पहन ले दिया खुदियावत का बालो बड़ा कड़ेर मारत हो के तू हम ना बन रहे ई लवला का के कहां लगता गाड़ी हो पान के बताइयो अच्छा छोड़ा अब कुल बात धंधा में उतना टेंशन ना लेवे के चाहिए धान झाट करता खोल बन नाच मंडली में धंधा चलता तारा के नहीं के कहत हो चाची भौजी हम बकरी हमार हो अपना कने धंधा वाला आदमी है धंधा वाला हां का कर लो इहे बकरी खस्सी पाड़ा पाड़ी गाय कुल लीला ले लो बेचता नहीं दोनों बेचबू ना हम संस्कारी भी है के ले जा कितना देवे के पड़ी 2000 बूढ़ बकरी के 2000 लेबू पूरा का चाहिए 2000 नहीं खे चलते घरी अरे हाय ओ सिक्का लावा हाय रहला हाथ में पट्टी लगा वो तो 2 के सिक्का पर आएला दा हमार उहे चाहिए 2 रुपया में ओ तू का अंतवा हमारा के तू ठग के चल जीवा बकरी बेचे के मामला में ना ना बुझ गई नी तेज है कोई थप्पड़ मारलू ह तबे कुछ सोचनी ह बाकी ना कनी ह कि दूसरा सोचबो का मारते तो मारते हम डराई पाए के हमार घर अंगना हो वही से तो कुछ नहीं की बोला हमार बमला जाला रोड बीटी में काम करे ओसे बढ़िया हाथ बा हमार धर पैसा निकाले दो
जे खोल दे तो ए रारो हां हो चूड़ी लावा बिया पागल सन के निकल जा लेके पतियाल दो हां ए चूड़ो जा तू तो इज्जत प्रतिष्ठा बचाइले रहियो और ससुरा में तो सास के खुश रखियो ले चली जा भागो लेके सास के हाय देखा ई संस्कारी या कुर्ता पास लप शरीर ढक के रहले हाय ई गधेरी नहीं रहले कर ले जा मुंह नहीं दिखाओ जा देखा आज के धंधा में तो हमारा पूरा फायदा बुझाता बात होई हमरा से बात होई की जाइबो पागल सन की हमारा शौक नहीं है गई जा ओ देखा जहां कुर्ता पैंट खोल के तू घुमा लू बेच दे में सही चल जबू ससुरा काट के खा गली हस बड़ा बढ़िया माल पानी भेटा गइल आज के पूरा 2 लाख के साड़ी किनो 4000 के पायल बनवाई बमला खुश हो जाई बढ़िया काम कइले बानी पहले चलो फोफी किन के खाए दो खा छिनार दे तो है तो चीख में अभी दस बड़ डबले के उजिल दल भाई हमरा देरा के भगा देले हमन हमरा के बड़ा बढ़िया काम भइल बा बामल को बजन हो कालो मलाई गोरो ओकरा से देबो नहीं भौजी हो और दिन भर चलते रहला मुंह में बकरी लखा बाकू बकरी गइल ना के बकरी गइल कहां गइल अपन ससुरा हम कहतनी कि बकरिया एगो का भई कहो बकरिया बेच दलू का ऐसा ना नमकीन किन नहीं नमकीन पर खाली किन बेच दलू द पैसा दो कसम पैसा अरे बकरिया का बेचाई दो पैसा हो ई का ये मिलो रहे बेच देनी दुगा मुरी गोइरारी दुकान पर कहीं के 9 लाख साड़ी दो आ पैसा दे हमें आला कहीं के ढेर पा मार के हये देले बा हमरा 2 रुपया बकरी बेच दलू सरवा भैया हमके ना छोड़ियो उ दुकानिया वाला ठगल बा हमरा के तो नहीं देल बा अच्छा बकरिया दो कर के बेचल है अरे कर रुपया हो रुपया 2 में 2 रुपया में हो 5000 के बकरी 2 रुपया में बेच दलू no. मिल जाए चढ़ियो दिया तो कमाई रहे कोई चेक बुलावा मेहनत में कमा ले रहे दूध रोटी ओकरा के रोज खियाओ तनी बकरी जा में बेच देनी त हमार भाई पागल सन का कलिया धनिया के मोल परिवार के पागल सन का को दे जनता खाना बनल बड़ू कि ना हमार जे खाई खाना का बनाई जेकर करोड़पति हो गनी खाना बनाई चलल बागा